न्यंमि पासापिं, थौं नेपाःया राजनीतिइ सर्वमान्य नेता नामं म्हस्यूम्ह गणेशमान सिंह नेपाल सम्बत 1064 सालय् अथे धइगु विक्रम सम्बत 2000 सालपाखे भद्रगोल जेलय् राजनीतिक कारणं कुंकाच्वंबलय् स्यू जःखःयागु घटना दुथ्याःगु च्वसु ब्वनेत्यना। उबलय् जेलय् कुनातःबलय् गथे याःसा जेलं बिस्युं वने फइ धइगु वय्कलं कुतः यानाः कुंकाच्वंपिं पासापिनिगु ग्वाहालि कयाः वय्कलं जेलया तःजाः पःखाः पुलाः बिस्युं वंगु जुयाच्वन। अनं बिस्युं वने धकाः भारत तक वनेत वय्कलं छु छु गथे गथे यायेमाल धइगु खँ थ्व सफुतिइ दुथ्याकातःगु दु। गणेशमान सिंह खिदुगु 3 कुपिया जेलं बिस्युं वंगु धइगु झीसं न्यनातयागु दु। तर वास्तवय् अथे मखुगु व मेकथं जुयाच्वंगु खँ नं थुकी च्वयातःगु दु। जेलं बिस्युं वये धुंकाः भारतय् वनेगु झ्वलय् छखा छेँय् बालं च्वंबलय् छेँ थुवाः बुरिं थः म्ह्याय् वय्कःयात बीगु बचं ब्यूगु नापं मेमेगु अजूचायापुगु खँ नं दु। थ्व ब्वनेत्यनागु सफूया नां भद्रगोल जेलया वारि व पारि, जननेता गणेशमान सिंह खः। थ्व सफूया च्वमि भुवनलाल प्रधान खः। सफूया पिकाकः सजीव श्रेष्ठ खः। सफू गणेशमान सिंहया बारे जूगुलिं सफूया पिकाकः नेपाली कांग्रेस समर्थक खः ला धइगु बिचाः वये फु। तर खँ अथे मखुगु जुयाच्वन। पिकाकः सजीव श्रेष्ठ बोडि लाछित्वाः मध्यपुर ख्वपयाम्ह खः। वय्कःया राजनीतिक आस्था धइगु नेपाल मजदुर किसान पार्टी जुयाच्वन। वय्कः स्वयं हे छम्ह साहित्यकार नं खः। वय्कः पासापिं मुनाः नेपाल भाषाया बुलुमि नांगु पत्रिका नं पिकयादीगु दु। नापं वय्कलं थःगु निजी खर्चं जननी जन्मभूमि पुस्तकालय नं नीस्वनातःगु दु। वय्कः झी नातिदाइया सफू पसलय् म्हस्यूम्ह पासा खः। आः न्यनादिसँ सजीव श्रेष्ठजुं नेपाल सम्बत 1135 सालय् पिकयातःगु भद्रगोल जेलया वारि व पारि, जननेता गणेशमान सिंह सफुतिइ च्वंगु च्वसु। सफू 67 पौ दुगुलिं ब्वब्व यानाः ब्वनेत्यना। आः न्यनादिसँ थौंया न्हापांगु ब्व। थौंया न्हापांगु ब्वया शीर्षक दु भद्रगोल जेल वारि व पारि खः। सफू थथे न्ह्यानाच्वंगु दु। थ्व घटना नेपाल सम्बत 1064 सालय् भद्रगोल जेलय् जूगु खः। ताला हे तसकं तांन्वः, तांन्वइगु स्वाभाविक हे जुल। तछलागाः ई जूसां छगते खुन्हु चान्हय् वा मवः, आकाशय् सुपाँय् तक नं खने मदु। शुद्ध चाया आकाशय् नगु जां थिनाच्वन। फुक्क थासय् सुनसान व खिउँसे च्वनाच्वन। छेँय् द्यनीपिं मनूतय् ला न्ह्यः वइगु हे जुल। चक्कंगु आकाशय् क्वय् द्यनीपिं मेपिं प्राणीतय् नं म्होलय् जक छुं चलपल खने दु। चान्हय् नं मद्यंसे हालाच्वनीपिं कीतय्गु थीथी हाःसःयात त्वःताः उगु इलय् अन शान्ति व निस्तब्धताया भंग याइपिं सुं मदु। थुजोगु शान्त वातावरणय् चान्हय्‌सिया 12 ताः इलय् छम्ह युवक भद्रगोल जेलया उगु इतापाखे च्वंगु पःखाः चुकाय् च्वनाच्वन। उगु चान्हय् जेलयागु उगु पःखालय् छाय् च्वनाच्वन, गनं अन थ्यंकः वल, न छुं यायेत स्वयाच्वन। थुगु खँ अवश्य नं अजूगति चायापुसे च्वं। गुगु पःखाःया चुकाय् व च्वनाच्वन, उगु भद्रगोल जेलया क्याम्पया पिनेगु पःखाः खः। थुकिया चुका मेमेगु पःखाः स्वयाः भचा पाः। थुकिया माथं वनीगु पलेसा च्वामू। उकिं अन पलाः तयेत थाकुल। भद्रगोल झ्यालखानाया प्यखेरया पःखाः तसकं तजाः व उकिया चुकाय् करेन्ट दुगु तार तिपिंकाः प्यनातःगु दु। थाय् थासय् बिजुली स्याकातःगु दु। उम्ह युवक सुम्क च्वनाच्वंसां निष्क्रिय मखु। व च्वनाच्वंगु थाय् भतिचा तापाक जःखः निखें ततःजाःगु बुर्जा दु। गन चान्हि पिने जेलय् पहरा बीपिं पहरेदारत सिपाइँत नं तयार जुयाच्वनी। व युवकं दक्वसिबय् न्हापालाक उगु बुर्जाय् मिखा ब्वल। निखें छुं सः मदु। अले वं पःखाःया यता अर्थात् दक्षिणपाखे स्वल। अन भद्रगोल जेलया क्याम्पया दुने कालकोठरी, कैदखाना, चान्हय् विकट सिपाइँत पाः च्वनाच्वनीगु चौकी खनेदयाच्वन। तथा जेलया दुनेपिं पहरेदारत खबरदार, खबरदार धकाः हाहां क्याम्पया दुने चाःहिलाच्वन। जेल दुने थथे खबरदार, खबरदार धकाः हालीपिं प्रहरी वा सजन मखु। उपिं खः खुँ, डाका, बगलिमारा, ज्यानमारा आदि अपराधी। उकिं ज्वःज्वर, उसुइक थुल सोर धइगु थ्याम्म हे थन लागू जुयाच्वन। उम्ह युवकं गुबलें छ्यं फय्काः इतापाखे स्वइ, पःखालय् च्याकातःगु मतिया जलं न्ह्याये दतले इता, वँता, यःतापाखे स्वइ। बुँया फाँट जक खने दु। गुबलय् वं च्वय् आकाशय् सदांया थें नगु झिलिक्क झिलिक्क थिनाच्वन। उगु थाय्‌या लिक्कसं तुं उम्ह युवकं आकाश स्वयाः तःकःमछि चाच्वने धुंकूगु खः। अय्‌सां थौंया चा खनाः वयात असामान्य व झिझाँय्‌मिझाँय् दनाच्वन। उबलय्‌यागु विकृत रूप खनाः हे वयात थथे धयाच्वं थें च्वन, युवक, छाय् लिबाका च्वना? छगू ज्या सिद्ध यायेगु मौका थ्व हे खः। वं छकः हानं जःखः बुर्जाया चौकी क्वथिक स्वल। अन सुं न्ह्यलं चाय्‌काः सनाच्वंगु संकेत वं लुइके मफु। उगु इलय् वयात आकाशय् थिनाच्वंगु नगु नं बाहेक मेपिं सुनानं खंगु मदु। अथेसां वं लिसा लिसा कयाः उखें थुखें स्वयाच्वंगुलिं व साप सतर्क जुयाच्वन धइगु खने दु। व थःगु ज्याय् नं अतिकं तत्पर जुयाच्वन। खला चान्हय्‌सिया उगु अन्धकारय् जेलयागु उ पःखाःया च्वकाय् ज्या छु हे दइ? वं अन याये हे छु फइ? उगु इलय् अन छुं ज्या दुसां वं हे जक स्यू जुइ, मेपिं सुनानं सायद सी मखु। छु व थुज्वःगु अन्धकारया छत्रछाँया थुज्वःगु सुनसानया संहारय् थःगु ज्या पूवंकेगु कुतः यानाच्वंगु ला? न्ह्यागुसां पःखालं जेल दुने क्वछुयाः वं ति जक धाल, "ए कम्पाउन्डर साहेब, का, का, याकनं झासँ, याकनं।" थुकिं उम्ह युवक सुयागु प्रतीक्षाय् च्वनाच्वन धइगु सी दु। व युवक हृष्टपुष्ट शरीरम्ह तःधिकःम्ह हट्टाकट्टाम्ह ला मखु। अय्सां वयागु म्ह बमलाःगु नं मखु। थुम्ह युवक राणा शासनया अन्तर्गत ततःधंगु दर्जाय् थ्यंगु छगू सुथांलाःगु परिवारया सदस्य जूगुलिं ल्हाः म्हुतु चूलाकेत थःम्हं हे परिश्रम यायेमाःम्ह तुं मखु। अय्सां देश व जनताया सेवा यायेगु थःगु लक्ष्य क्रमय् थःगु भावी जीवनय् छु छु जुइ, छुं छुं याये माली धकाः स्वेच्छां थःगु शरीरयात न्ह्याथे नं छ्यले फय्काः न्ह्यागु परिस्थिति नं सह याये फय्काः च्वने धुंकूम्ह खः। थुम्ह व हे साहसी युवक खः, गुम्हस्यां सिंहदरबार पिने पिलाक पम्प म्हुइक कोर्रां दाःबलय् प्रहरीं तैनाथ वाला राणा जर्नेलयात हय्कयाः धाल, "आः जि छंगु ल्हातिइ लानाच्वन, गथे यायेमाः अथे या।" न्ह्याम्ह मामुली राणातय्त सरकार प्रभु धायेमाःगु जमानाय् वं क श्रेणीपिं रोलवाला जर्नेल न्ह्याम्हय्सित नं तं तिमि बाहेक मेगु धाइगु मखु। पिलाकं हि बाः बाः वइतिनि, अय्सां वइ ख्वालय् छुं विकार खने दइगु मखु। थज्याःगु असाधारण वया आत्मबल, थज्याःगु बेजोड जुयाच्वंगु वया साहस। ज्यानयागु खतरा दुगु ज्या यायेत लिफः स्वइ मखु। उकिं उ 1-2 मिनेटया अमूल्य समय दुने थःम्हं तातुनागु ज्या सफल यायेत वं स्वइच्वंगु खः। थुकिया सिलसिलाय् वं पःखाःया दुनेपाखे च्वनाच्वंम्ह थः सहयोगीत च्वय् वा धकाः आग्रह यानाच्वंगु जुल। क्वय् नं छु लिसः वल थें मस्यू, घौछि जाय्काः वं धाल, "जि वने ला सय्?" अले उम्ह साहसी युवकं न्हापालाक जेलया पःखाः च्वकाः पिनेपाखे स्वकाः तक्यनाच्वंगु अंकुशयात फय्काः जेलया दुनेपाखे स्वकाः पःखाः च्वकाय् तुं बांलाक तक्यंकल। अले अंकुशं चिनातःगु खिपः जेलया पिनेपाखे क्वछ्वत। दथुइ दथुइ गथः चिनातःगु उगु गुकःहाकःगु धोती, जनीकापः आदि स्वानाः दय्कातःगु उगु खिपतं वैज्ञानिक पहलं दय्कातःगु खिपः थें तुं गय्त व क्वहां वयेत गजबं ज्या बिल। उगु खिपतय् उम्ह युवक खुरुखुरुं क्वहां वन। खिपःया च्वखाय् थ्यंकाः नं वं क्वय् जमिन गुलि तापाःनि धइगु सीके मफुनि। खिउँसे च्वंगुलिं छुं खने मरु, खिपतय् तुं यान्तां प्यान्तां। वं मनमनं सोचे यात, आः छु यायेगु? पःखाः ला दुने स्वयाः पिने तसकं तःजाः जुयाच्वन। आः जुजुगु जुइ धकाः खिपः त्वःताः उ खिउँसे च्वंगु चान्हय् खने मरुगु थथे च्वं अथे च्वं मस्यूगु गालय् क्वब्वायेगु बाहेक वया निंतिं मेगु विकल्प मन्त। उज्याःगु शून्य इलय् ला व लिचिलीम्ह नं मखु। छुं लगय् मजूसेंलि वं खिपः त्वःताः खिउँथाय् क्वब्वात। खँ बांलाक मथुइकं छुं ज्या याइम्हय्सित झीसं "ध्यत मूर्ख, खिउँथाय् नं क्वब्वाये ज्यू ला?" धकाः ब्वःबीगु चलन दु। अय्सां उगु इलय् उम्ह युवक चाय्क चाय्कं अपाय् जाः थपाय् जाः मस्यूगु खिउँगु गालय् क्वब्वात। भाग्यवश व न्हाय्कं झालय् ग्वाराचिं वन, न्हाय्कं थाय् थासय् पुत, अय्सां घाःपाः गनं मजू। दने फसेंलि वं न्ह्यःनेयागु फाँटय् स्वत, वया न्ह्यःने दइच्वन वामा व घाँय्मा जायाच्वंगु बुँया फाँट। गनं द्वार्र द्वार्र, गनं किलकिल, गनं वाइँ वाइँ, गनं स्यार्र सिर्र, गनं स्यारक सुरुक छ्याप्लाङ छुप्लुङ सः वइतिनि। भतिचा तापाक साव द्वहं वामा न्ह्यायाच्वंगु स्यार स्यार मर मर सः ताये दत। वा वनीगु ध्याचलं गथे वनीगु, गनं वनीगु, स्वस्वः थाय् खिउँसे च्वं, लँ गथे खुइगु। अदम्य उत्साह व च्वजाया वःगु उमंग उगु उभेत पःखालं क्वहां वये धुंकाः नं वं थःगु न्ह्यःनेगु लँ अन हे पाचुसे मच्वंगु पंगः दइच्वंगु खन। व अन हे अलमल जुल। आः छाय्? उगु इलय् वइगु अवस्था गथे जुल जुइ? घौछिया निंतिं उम्ह युवकयात उगु अलमलय् जुयाच्वंगु थासय् तुं त्वःतिनि। अनं लिपा वं छु यात, गथे यात धइगु चर्चा आःयात मयाये। सम्बत 1997 सालया काण्डया सिलसिलाय् क्रान्तिकारी दशरथ चन्द नं बन्दीया रूपय् सिंहदरबार दुने च्वनाच्वंबलय् जर्नेल छम्हय्सिगु न्हिनय्सिया तुचा गथे लाकाः नल, माफी फ्वंसा त्वःताबीगु आशा सरकारं क्यंगु बखतय् वं थः पासापिं फुक्कसित सम्बोधन यानाः माफी मफ्वंकेत गथे आह्वान यात, थःत ज्यान सजाँय न्यंकूबलय् व गथे न्हिल, गुलिं गुलिंसित जीवन ज्वःछि कैद सजाँय न्यंकूबलय् व गथे सुयागु जीवन ज्वःछि, जुद्ध शमशेरया जीवन ज्वःछि धकाः हाल। वं गथे छिपिं ठकुरी खःसा गोलीद्वारा सीगु जिपिं वीरपिनिगु माग पूवंकी धकाः राणा शासकपिन्त हुंकार बिल इत्यादि बारे नेपाली जनतां यक्व न्यंगु दइ। थन थुलि धायेगु हे पर्याप्त जुइ कि च्वय् न्ह्यथनाम्ह युवक उम्ह नरपुंगव व शहीद दशरथ चन्दया थाकुगु लँय् न्ह्यब्वायेत स्वइच्वंच्वंम्ह खः। उम्ह भावी शहीद दशरथ चन्दं थुम्ह युवकयात उबलय् थथे धाःगु दु, स्व गणेशमान, छ क्रान्तिकारी लँ विचलित जुइ मते, झीगु परिषदया बदनाम याये मते। थ्व शब्द वया मनय् तसकं दिनाच्वंगु खः। उकिं व न्ह्यागु पंगः खतरा वःसां थःम्हं मनं तुने धुंकूगु ज्या लिचिलीगु मस्वः। अय्सां थ्व युवक जनताया दृष्टिइ क्रान्तिकारीतय्गु मूल्यांकनय् न्ह्याक्व झ्यातुसां तत्कालीन राणा सरकारया ला व छम्ह कैदी, छम्ह फरार, छम्ह अपसरिया, छम्ह तकसिरिया जक खः। हानं राणा सरकारयागु अपाय्सकं बल्लाःगु ध्यबा यक्व खर्च जुयाच्वंगु खुफिया विभागं नापं सुराः काये मफुगु खँ झीसं गथे सीकेगु? उकिं च्वय् न्ह्यथनागु घटना लिपा व गन गन वन उगु खँ बुलुं ल्हाये, अथवा नेपाली क्रान्तिया इतिहासं नं ला कना हे च्वनी। बरु थन उम्ह युवक भद्रगोल जेलय् पःखाः च्वय् गथे थ्यंकः वल, व नापं ब्वना यंके त्यनाः नं त्वःता वनेमाःम्ह सहयोगी सु खः, वया छु हालत जुल, उकियागु निं खँ ल्हाये। थ्व प्रसंगय् बियातःगु विवरण हिलेगु, लिकायेगु, तनेगु, अतित्य इत्यादिया दोष मुक्त जुइमा धयागु हेतुं थन च्वय् न्ह्यथनाम्ह कम्पाउन्डरया म्हुतुं पिहां वःगु शब्द गथे खः अथे हे च्वयातयागु दु। थन ब्राकेटय् थुकथं च्वयातःगु दु। थुगु सम्बन्धय् माल धाःसा वय्कः कम्पाउन्डर चन्द्रमान सिंहजुया जिगु संकलनय् दुगु हस्ताक्षर क्यने फु। सम्बत 1997 साल माघ 6 गते न्यंकूगु सजाँय अनुसार शुक्रराज, धर्मभक्त, दशरथचन्द्र, गंगालालपिन्त चां चां स्याये धुंकूगु झ्वलय् जिपिं 32म्ह पासापिन्त जेल दुनेगु नं जेल, कालकोठरी न्येल सिक्रं चिनाः कैद यात। थुकथं कैदी रूपय् जिमिगु जीवन छुं ला तक अथें बित। अले छन्हु प्रजा परिषदया फुक्क पासापिं दथुइ जेलं बिस्युं वनेगु सल्लाह जुल। थुकी सकसिनं सहमति क्यन, बिस्युं वनेगु क्वःछित। उगु योजना अनुसार जिमिसं द्यनेगु खातया सिपायागु छगू तां दय्का। प्यलाया परिश्रमं तां तयार जुल। जिमिसं थुकियात तां धकाः नां छुना। जिमिसं तां स्यल्लाक दय्कागु जुल। ल्ह्वंल्ह्वंपिं ततःधिपिं पासापिं उकी द्यःने न्यासि वनाः उकी परीक्षा नं याना। जिमिगु बिस्युं वनेगु योजना कार्यान्वयन यायेगु ई थ्यन। ऐन मौकाय् वयाः जिमि प्रजा परिषदया पासापिं जिपिं बिस्युं वने मास्ति मवः धकाः धाल। पासापिनिगु थुगु लिसलं गणेशमानयात तःधंगु आघात जुल। वय्कः व प्रजा परिषदया मेपिं पासापिं दथुइ न्हियान्हिथं सम्बन्ध स्यनावन। जिपिं जेलय् लाःगु 2 दँ दत। छन्हु बाचा इलय् गणेशमानजुं जि द्यनाच्वनागु थासय् वयाः खँ ल्हायेत जितः सुं मदुगु थासय् ब्वना यंकल। गणेशमानजुं धयादिल, फुक्कसिया बिस्युं वनेगु सहमतिं तां दय्कल। अय्सां तयार जुसेंलि बिस्युं वने मखु धकाः लिसः बिसेंलि थुपिं बिस्युं नं वनी मखु, ज्या याइपिं नं मखु। शहीद जुइ न्ह्यः दशरथचन्द्रं झीत छु धयावन? थुमिसं ल्वःमंके धुंकल। बिस्युं वनाः छु यायेगु? जिं न्यना। गणेशमानं धयादिल, थनं बिस्युं वनाः भारतय् वनेगु। अन न्हापांनिसें च्वनाच्वंपिं व लिपा वंपिं फुक्क नेपालीतय्गु छगू संगठन दय्काः क्रान्ति यायेगु व राणा सरकार क्वःथलेगु। जिं धया, अय्सा आः गन वनेगु, गथे बिस्युं वनेगु? गणेशमानं धाल, स्वयम्भू ल्यूने जंगल जंगल जुयाः चितवन पिचाय्काः भारत वनेगु। बिस्युं वनेबलय् लँय् धुँया म्हुतुइ लाइगु सम्भावना दु। राणाया ल्हातिं ज्यान वांछ्वयेगु मखु, धन्दा काये म्वाः, जिं क्वःछिनाः धाये फु। गणेशमानजुयागु महान आकांक्षा खनाः जि ला लाता जुया। घौछि लिपा जिगु दुनुगलंनिसें वःगु शब्द पिजुल। थुकी जिगु पूर्ण सहमति दु। झी पासापिं प्यम्ह शहीद जुइ धुंकूसेंलि झीसं थुलि याये फय्के माः। थ्व झीगु महान कर्तव्य नं खः। छता खँ वय्कलं धया यंकादिल, यदि झीत लँय् दथुइ ज्वन धाःसा झीत याकनं स्याइ। उ इलय् छि छु गणेशमानयागु खँ न्यनाः बिस्युं वइगु ला धयादी मखु। अथे जुया जुल धाःसा पासायागु शंका निवारण यायेगु हेतुं जिं धया, धालया नुगःपाः ज्वनाः फाँसी वने, सुयातं दोष बीगु जिगु कुतः जुइ मखु। थुलि खँ जुइवं वय्कलं तुरुन्त बिस्युं वनेत माःगु सामान फुक्क, खिपः, कय्कू, काँटा आदि, थन खिपः धइगु न्हूगु कापः, धोती निलाः दय्कातःगु व काँटा धइगु नँयागु डन्डी लथुनाः दय्कातःगु अंकुशयात धइगु खः धकाः थन लेखकं ब्राकेटय् च्वयातःगु दु। फुक्क खिपः, कय्कू जितः क्यनादिल। उलिमछि सामान खनाः घौछि ला जि छक्क जुल। जेलय् च्वनाच्वंबलय् गणेशमान जि हर बखत थनं बिस्युं वनेगु योजना बिचाः यानाच्वनीगु जुयाच्वन। व बिस्युं वनेगु हे वय्कःया मानसिक अन्तःप्रेरणा जूगुलिं न्हिं न्हिं सुथ न्हापां जि जिमि बाज्या रत्नमान काजीया निगाहं नं जेलय् लुखां पिहां वने म्वालेमा धकाः ईश्वरके प्रार्थना यानादी धइगु खँ स्पष्ट जुल। उगु ताखय् गणेशमानजुया बाज्या काजी दर्जाय् थ्यनाच्वंगु खः। उगु काँटा आदि खनाः जिं वय्कःयाके न्यना, थुलिमछि सामान दसेंलि ला छि थःथम्हं तुं बिस्युं वने फयेमाःगु खः। ग्व, कुतः ला तःकःमछि यानागु खः, वय्कलं धयादिल। अय्सां असफल हे जुयाच्वन। उकिं छुं सीप लगय् मजुयाः छितः दक्वसिबय् विश्वासीम्ह व्यक्ति भाःपियाः बिस्युं झाइले धकाः थुगु खँ धाः वयागु खः। अले जिं नं उगु कय्कू अर्थात् काँटा अन हे चःबिया पःखालय् वांछ्वया स्वया। कय्कू ला बांलाक हे तक्यं। जिं धया, थ्व ला एकदम पाय्छि जू। फेल मनयेमाःगु खः, न्ह्यागुसां कन्हय् चान्हय् छकः वांछ्वया स्वये। थुकथं कन्हय् खुन्हु चान्हय् निता इलय् गणेशमान जि थःगु क्याम्पय् अर्थात् भद्रगोल कालकोठरी चाःहुइकातःगु पःखालय् गयादिल। वय्कलं मूल पःखाः ताकय् यानाः खिपतय् चिनातःगु कय्कू वांछ्वत। जिं स्वयाच्वना, वांछ्वःगु कय्कू ला पःखालय् हाःगु सः नापं थुकिं तुं कुतुं वल। जिं गणेशमान जुयात धया, जिं तत्त्व थुल, आः छि क्वहां झासँ, छु थुज्याःगु सः न्ह्याबलें वः ला? अँ, न्ह्याबलें वः। थुज्याःगु सः वतले सफल जुइ मखु। छाय्? कय्कूयात पःखाः पुइक संकाः वांछ्वयेमाः, अले तीजक सालेवं तक्यनी। खः बा, वय्कलं जिगु खँयात समर्थन यानादिल। कन्हय् खुन्हु खुकू कापः तनाः गाक्क तयार यात। अले जिं धया, आः साइत स्वयाः झ्यालखानाया वातावरण बिचाः यानाः बिस्युं वनेमाः, पाइ मखु। उबलय् झ्यालखानाय् दुने रमन चाःहिलाच्वन। रमन छचाः चाःहिलाः वया थासय् हानं थ्यंकः वयेत पूरा 10 मिनेट माः। उकिया 10गू मिनेटया दुने ज्या फुक्क सिधय्के माःगु। उकिसनं रमनं इता यता कुँ फहलाय् वंकाः तिनि ज्या सुरु याये माःगु। इता वंता कुँ पुलां मवनीबलय् हे सिधय्के माःगु। 3 लिपा चान्हय् ठिक्क 2 ताः इलय् गणेशमानजुं जितः थं झाल। जिपिं क्वथां पिहां वयाः तांन्वःगुलिं छम्ह पासा पिने फलय् द्यनाच्वन। जिमिगु सराक्क सुरुक्क सः तायेवं वं दनाः न्यन, गन झायेगु? बिस्युं वनेत्यनागु। अय्सा न्हापांगु पःखाः गयेत जिगु बोलय् गयाः झासँ। व मनू तःधिकः, वइगु म्ह मौकाय् ज्या कायेगु छाय् चुके जुइगु? वइगु बोलय् गयाः पःखाः क्वय् थ्यंकाः उगु ऐन मौकाय् थुकथं सहयोग याःम्ह पासा खः भाजु पूर्णबहादुर यमया। पःखालय् गयाः गणेशमानजुं कय्कू दुगु खिपः पिनेगु मूल पःखालय् वांछ्वत। कय्कू नं पःखाः पुलाः वन। जिं धया, ठीक थासय् लाःगु दु, आः तिजक सालादिसँ। वय्कलं अथे हे यानादिल, कय्कू नं थात। कय्कू तकिनं वय्कः थः दनाच्वनागु पःखालं क्वहां वयाः खिपःया सारां मूल पःखाः च्वय् थ्यंक अःपुक गयादिल। अले जि नं न्हापायागु पःखालं क्वहां वयाः खिपः बय्कयाः मूल पःखालय् गया। जि गयेगु भचा लिबात ई मगाः थें च्वनाः गणेशमानजुं खिपः सालादिल। जि च्वकाय् थ्यनी थें जक छु च्वन, वय्कलं खिपः साले मफयाः त्वःतादिल। फलस्वरूप जि पःखाः क्वय् बँय् जू वन। वय्कलं का का, याकनं झासँ धकाः सःताः च्वनादिल। थनथाय् ब्राकेटय् दुने थुकथं च्वयातःगु दु, थन छु छता खँ थुइकेमाः थें च्वं धाःसा, चन्द्रमानजुया 4 दँ न्यान्हु न्ह्यः तक 77-78 दँया उमेरय् तक नं ग्वारामारा चिंक ल्ह्वंम्ह खः। उगु बखतय् ला झन गुलि तःग्वारा जुइ। च्वय् बयान याना थें पाल्टः तक नं बांलाक चुइ मज्यूगु च्वकाय्, पःखाः च्वकाय् गणेशमानजुया निंतिं थः याकःचा दनाच्वनेत ला थाकूगु थासय् चन्द्रमानजु थें ज्याःम्हय्सित कुकुबी मफइगु स्वाभाविक हे खः। गणेशमानजुं खिपः च्वय् साले मफुगु व बँय् ग्वाराचिं वसेंलि चन्द्रमानजुं काचाक्क दने मफुगु कारण वय्कःया शारीरिक स्थिति खः। लेखक थन ब्राकेटय् क्लोज यानातःगु दु। जि धाःसा ल्हाःतुति संकेगु व खिपः ज्वने मफुगु अवस्थाय् दु। म्हय् तसकं स्याना नं च्वन। थः थुज्वःगु सने मफुगु अवस्थाय् लानाः उन्मुक्त जुइ मफुसां उन्मुक्त जुइ धुंकूम्ह पासायात छाय् फन्दाय् लाकेगु धइगु बिचारं जिं वय्कःयात सल्लाह बिया। जिगु आशा कयादी मते, छि याकनं बिस्युं झासँ। वन ला? धकाः गणेशमानजुं स्वकः न्यनादिल। का ज्यू, का ज्यू धकाः जिं तसकं धैर्य यानाः स्वकलं लिसः बिया। अले वय्कलं काचाकाचां खिपः सालाः पःखाःया उखेरपाखे तिजक क्वफानादिल, थः नं पारिपाखे हे क्वहां झाल। थुबलय् रमन जेलया क्याम्पया इता वंता कुँ पुलाः जि कुतुं वःगु थासय्पाखे तप्यंक न्ह्यःने वयाच्वन। छगू सेकेन्ड हे विलम्ब यायेगु ई मदु। जि मफु मफु जिपिं च्वनीगु कालकोठरीया पिने पःखाःया वंताय् च्वंगु बुंगाः दुने सू वना। अय्सां ल्यूने सुं CID खनाः रमनयात खबर यानाबिल। रमनं जितः ज्वनाः चौकीदारथाय् यंकल। जितः खनेवं चौकीदारं एकदम ह्याउँक मिखा कनाः तंम्वसलं जिके न्यन, छाय् थन वयाच्वनागु? बिस्युं वनेत ला?